କାଇଁ ବିସି ମୁଇଁ ବି ବିସି ଲକ୍ଷ୍ମଣ ବିସି କଳାରେ ସମ୍ମାନ ରକ୍ଷା କରିକି 100 ଟଙ୍କା ପୁରସ୍କାର କରିଥିଲେ ଆଉ ସେମାନେ କହିଥିଲେ ଯେ ପାଣ୍ଡବର ପକ୍ଷରୁ ଶତ୍ରୁ ଥିଲେ କର୍ଣ୍ଣ हाँ हाँ ହେଲେ କର୍ଣ୍ଣକୁ ଦିନ ଦ୍ରୌପଦୀ ଭଲ ପାଇଥିଲେ हाय गो କାହିଁକି ଲାଗି ଗୋଟେ ନିଜର ଶତ୍ରୁକୁ ଭଲ ପାଇଥିଲେ कैसी लगी बोले कारण काना हला कि मुई बुझे करी कहिदेबी हाँ हाँ हे सुरु ननी हाँ बुझे देबा महाभारतर कथा हाय गो ननी ल ओ আর শোনো শোনো সুজ্ঞাতন দেই করি মন হিটা মহাভারতর কথা কর হে শ্রবণ আহে শোনো শোনো সুজ্ঞাতন দেই করি মন মহাভারতর কথা কর হে শ্রবণ আগ ইন্দ্রଙ୍କ সভারে দেখো নলয়িনী দাসী सेवा करू दिला सुनो सुनो रे सखी नर्तकी माने थिसन ब्रह्मा उर्वशी मेनका आ से मध्यरु आउ जने नर्तकी थिले तांकर नाम थिला नलयिनी तो से नलयिनी दासी सब बेले इंद्रंकर सभा रे नृत्य करथिला किंतु से जन्म रे नलयिनी दासींकर स्वामी गुटे असुस्थ लोक थिले तो स्वामी ठारु केबे भी स्वामी सुख नै पाउ तो महादेवन को घोर तपस्या कले जदि आउ म पुनर्जन्म नेबी प्रभु बेले मते एंता पति के देव जे गुटे पति रो 5टा गुण थिबा तो महादेव कहले जे गुटे पतिर 5टा गुण नहीं थाए जामे तते आशीर्वाद करू छे आरो जन्म रे 5टा पतिर सुख ति पाइबो और 5टा पतिर 5टा गुण थिबा आगो द्वापर जुग रे देखो होइला जन्म द्रौपदी मोरी नणंदे देखो तार नाम आगो द्रौपद राजा घरे करिले यज्ञ यज्ञ साने जन्म हैला यज्ञ सेनी नाम द्रौपद घरे गुटे महायज्ञ ठे आरंभ कले तो से यज्ञ रो जन्म हैला गुटे नवजात शिशु कन्या एंता छुआ पिला हिकर जन्म नहीं द्रौपदी जिते बेले जन्म हेले जुबा यौवन धरिकर जन्म हेले ननील हिंदी रामायण रे कबीर दास पदे कथा लिखे बोली गो जल से पतला कौन है कजल से काली अग्नि से कौन तेज है कौन है धरती से भारी जल ठारू पतला जिनिस केनटा अछि ए मा जल ठारू पतला कागज जल ठारू पतला हला मन मन निर्मल जार देही उद्धव गंगा जल से जल से पतला कौन है कजल से काली कजल ठारू कला जिनिस केनटा मनीषंकर कलंक जदि मनीषर देह रे थरे कलंक लागबा आ से कलंक जीवन थरा थिबार पर्यंत नेमे जल से पतला कौन है कजल से काली अग्नि से कौन तेज है अग्नि ठारू तेज जिनिस केनटा जानि छ अग्नि ठारू तेज हेले मनीषंकर क्रोध मनीषर जदि क्रोध हे गला बेले ता ठारू तेज जिनिस किछ नाही तो अग्नि से कौन तेज है धरती से भारी धरती ठारू बड़ बोझा किनटा मां बापांकर पाई गोटे झियो जन्मटा होचे बड़ बोझा धरती ठारू बड़ बोझा जे मोर झियो के भल घरते केनता करे देमी मोर झियो केनता करे भल करी खटबा तो द्रौपद राजा घरे जते बेले जन्म हेले द्रौपदी यज्ञरु नव जोबाहिकर जन्म हेले तो द्रौपद राजा गोटे स्वयंवर रखले तालो तालो सात तालो पर्यंत गोटे खंब निर्माण खंब ऊपर गोटे चक्र घुमुथाय से चक्रर ना कहना चक्रर नाम होचे राधा चक्र आ से राधा चक्र ऊपर गोटे माछ केंद्र थिबा से माछ ना कहना सेरा कुतुरी जूरी बोलिया माछ नहीं रोही माछ तो से रोही माछ को जेन बीरो जदी माछर एक के एक सरल झबा मोर झियो द्रौपदी ताको विवाह तो 4 गुणा लक्ष्य राजा के द्रौपद राजा निमंत्रण करिथिले किहे भी लाख बिंधी नै पारले ये सुरु ननी तो सेही समय पांडव पक्षर अर्जुन गले आ लाख बिंदी कर द्रौपदी कन्या को विवाह जते बेले घर के आनिछन मां के कहले जे हम गुटे जिनिस ते आनिछु वाला के 5 भाई बाटी कर खे देबो मां कर कथा किए ने काटू थई 5 भाई बाटी कर खे देबले 5 भाई हरा का काड़ा फल जे चिरी कर खाए
ପାଞ୍ଚ ଭାଇ ଏକ ଏକ ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦ୍ରୌପଦୀ ସଂगे ସରସଲ୍ଲାପ हाँ हाँ ଏ ଶୁଣୁନାନି ओ ତ ଯେତେବେଳେ ଦ୍ରୌପଦୀ ନବଯୌବା ଥିଲେ हाँ ନବଯୌବା ଥିଲା ସମୟରେ ଗୋଟେ ଘଟଣା ଘଟି क्या ଯାଇଛି घटना घटला गो ଆଗ ଏଥୁ ଅନ୍ତେ ଯାହା ହେଲା ଶୁଣ ସୁଯୋଗ हाँ हाँ ଦ୍ରୌପଦୀ ଯେ ଏକ ଦିନେ କରୁଥିଲେ ସ୍ନାନ ଦିନେ ଦ୍ରୌପଦୀ ସ୍ନାନ କରିବା ପାଇଁ ହଁ। ସମୁଦ୍ର କୂଳକୁ ଯାଇଛି ଯାଇଛନ୍ ଆଗ ସେହି ସମୟରେ ଜାଣ ଅଘଟଣ ହେଲା ପାଣି ଭିତରକୁ ଦେଖ ଦ୍ରୌପଦୀ ବୁଡ଼ିଲା ଯେତେବେଳେ ଦ୍ରୌପଦୀ ସିଧା ସ୍ନାନ କରିବା ପାଇଁ ସମୁଦ୍ର ତଟକେ ଯାଇଛି ଯାଇଛନ୍ ତ ବରୁଣ ଦେବତା ବୋଲେ ଜଳ ଦେବତା ସମୁଦ୍ର ଭିତରେ ଭାସି ଯାଉଛନ୍ ଦ୍ରୌପଦୀ ତ ଦ୍ରୌପଦୀ ରକ୍ଷା କର ରକ୍ଷା କର ରକ୍ଷା କର ବୋଲିକରି ଯେତେବେଳେ ଆତୁର ହେଇଯାଉଛନ୍ ଆଗ ସେହି ସମୟରେ ଦେଖ ସେ ବୀର କର୍ଣ୍ଣ ଦ୍ରୌପଦୀଙ୍କୁ ରକ୍ଷା କଲେ ସୁର ସାଧୁ ଜନ ଯେତେବେଳେ ସମୁଦ୍ର ଭିତରରୁ ଦ୍ରୌପଦୀ କନ୍ୟାକୁ ସର୍ବପ୍ରଥମେ କର୍ଣ୍ଣ ମହାଦାନୀ କର୍ଣ୍ଣ ମହାବୀର କର୍ଣ୍ଣ ମହାପ୍ରତାପୀ କର୍ଣ୍ଣ ରକ୍ଷା କରିଥିଲେ ଯେତେବେଳେ ରକ୍ଷା କରିଥିଲେ ଦ୍ରୌପଦୀ ମନେ ମନେ ତାଙ୍କୁ ଭଲ ପାଇ ବସିଥିଲେ ତ ସର୍ବପ୍ରଥମେ ଇ ସାମାନ୍ୟ ଅର୍ଜୁନ କିଛି ନେଇ ସେ କର୍ଣ୍ଣ ପାଖରେ ଜାଣିପାରୁଛ हाय गो ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଯେ ରଥରେ ବସିଥିଲେ हाँ ଅର୍ଜୁନ ରଥରେ हाय ଅର୍ଜୁନ ରଥରେ ତ୍ରେତୟା ଯୁଗରୁ ବଞ୍ଚିଥିବାର ହନୁମାନ ବଞ୍ଚିଥିଲେ हाँ ତ ଏକ ହାତ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାଙ୍କ ସ୍ୱର ମାରିକରି ଠେଲି ଦେଇଥିଲେ ଅର୍ଜୁନ ହେତି ଶକ୍ତି ଥିଲା ବୁଝିପାରୁଛ ତ କର୍ଣ୍ଣଙ୍କୁ ମନେ ମନେ ବହୁତ ଭଲ ପାଉଥିଲେ ଦ୍ରୌପଦୀ ଦ୍ରୌପଦୀ ସର୍ବପ୍ରଥମେ କର୍ଣ୍ଣକୁ ବିବାହ ହେବାର କଥା କିନ୍ତୁ बोली राजा घर के बुली जाइथिले केन को कृष्ण और अर्जुन ହୁଁ तो बोली राजा पछरा ले जे प्रभु कृष्ण जे ई महाभारत कर्ण भीष्म शल्य ई बड़ बड़ रथी मन के मारला तमे सामना ने बसी छ अर्जुन तो मारला बोला मोके भरोसा नहीं बोले मोर घर के थर गोटे कर्ण आई थिला जे मोर निश्वास थी तार खे में छ फर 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 उड़े ई तो मोर निश्वास बागु चार होउचे ई मारी थिबा के कृष्णंकर माया हला ତ ଦ୍ରୌପଦୀଙ୍କର ଜୀବନ ରକ୍ଷା କରିଥିଲେ କର୍ଣ୍ଣ ବୋଲିକରି ସେଇ ଶତ୍ରୁ ହେଇଥିଲେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କୁ ଭଲ ପାଇଥିଲେ हाय गो ମନ ମନେ ଦ୍ରୌପଦୀ हाँ आनी हाँ तो लाखो बेर भी नहीं पारी थिले कृष्ण छल କରି देला बोली करने ଲାଖ ପିंजरा ବୋଲି କୃଷ୍ଣ ଅର୍ଜୁନ ବିବାହ ହେଲା ନେଇ କିନ୍ତୁ କର୍ଣ୍ଣକୁ ସର୍ବପ୍ରଥମେ सुदर्शन चक्र ମନ- पठाई देला बोली ଭଲ ପାଇଲେ। कर्ण लगे एता गोटे असमर्थ ଆରେ ଏହିପରି ଜାଣ ଏ ପୁରାଣର ବିଧାନ ମହାଭାରତର କଥା କର ହେ ଶ୍ରବଣ ନଳିନ हाँ हाँ ଶୁଣିଲ ତ हाय गो ଶତ୍ରୁକୁ ମଧ୍ୟ ଭଲ ପାଇବାର କଥା हाँ ଏ ଶୁଣୁନନି हाँ ନଳିନ हाँ ସେଟା ହଉଛନ୍ତି ଇଚ୍ଛାମୟ ହରି हाय गो ତାଙ୍କର ଇଚ୍ଛା ନେଇ ହେବାର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ हाँ ବିଶ୍ୱ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ ଗଛପତ୍ର ମଧ୍ୟ ନେଇ ହେବେ। नहीं हले गो ହେ ଭଗତ ବତ୍ସଳ ହରି ତୁମେ ତ ଦୟାର ସାଗର ଏ ଭଗତ ବତ୍ସଳ ହରି ତୁମେ ତ ଦୟାର ସାଗର ଭଗତ ବତ୍ସଳ ହରି ପାରେ ହୋ କରୁଣ
बेन के केता हेउचा पतर प्रभु तुमे तो दयार सागर भगत वचन हरि पारे हो करुण करा मोरा मोरा जपुतिला सुरता करो टाटा के सुनितिला तुम्हें बारंबार प्रभु तुम्हें बारंबार ई मोरा मोरा जपुतिला सुरता करो टाटा के सुनितिला तुम्हें बारंबार प्रभु तुम्हें बारंबार मौने बसिया छ के तानाई सुनुछ मौने रहिया छ के तानाई सुनुछ मोर बेन के केता हेउछ पतर प्रभु तुमे तो दयार सागर हे भगत वचन हरि पारे हो करुणा कर भगवान के तुम्हें जेते डाकले भी भगवान नहीं सुना काय हेला दिन सुनम इटा होचे घोर कली जुग हा हा सत्य जुगरे ध्यान त्रेतया जुगरे यज्ञ यज्ञ द्वापर जुगरे सेवा सेवा। कली जुगे केवल नाम नाम सत्य जुगे सिने चारि पाद धर्म थिला जे भगवान के तपस्या कले हाँ। भगवान निजे भक्तंकर पास के आसे होय ग त्रेतया जुगरे यज्ञ करी करी प्रभु रामचंद्र के पाई पाइथिले द्वापर जुगरे गोपी माने सेवा करी करी कृष्ण को पाइथिले पाइथिले हेले कली जुगे केवल नाम नाम को कवि माने ब्रह्म सहित तुलना कले बोले ई जगत मिथ्या है होय ग केवल ब्रह्म ही सत्य सत्य गाँटा सबको ठनो कल कल गाँटा दया करी समस्ते शांति श्रृंखला रक्षा करी कर बस मां संतोषी हा हा सकार परम ब्रह्म ज्योति मां संतोषी करे पालू चुग बसी मां संतोषी सकार पर ब्रह्म ज्योति मां संतोषी करे पालू चुग बसी बसी चरणे शरण निमते बसी चरणे शरण निमते चरणे करे गो प्रणति मां संतोषी सकार पर ब्रह्म ज्योति मां संतोषी हकारे पालो जोगवती
ଜନମେ ମିଳୁଥାଉ ଜନମେ ଜନମେ ମିଳୁଥାଉ ସରକାର ସରକାର ମନ୍ତ୍ର ହେଉଛ ପମାନି ଚରଣେ করে গো প্রণতি মা সন্তোষী সকার পর মা সন্তোষী সকারে পালো ভগবান কে তুমি যেতে ডাকি থকি গলে মধ্য ভগবান আর নাই শুনা কাই হেলা যে গো এটা হচ্ছে ঘোর কলিযুগ হ্যাঁ ননিল ও তুমি ভগবান কো আজি পর্যন্ত দেখিছ নাই গো ভগবান কর নাম কো কেবল শুনিছ হ্যাঁ ঈশ্বর ননি হ্যাঁ তো সেই প্রভুঙ্কর নাম কে ই কলিযুগরে আমি গান করি করি মুক্তি কাই পাই মাগো হে মন ভজথা তুই হরি নামরে হ্যাঁ আরে হরে কৃষ্ণ হরে রাম হে মন জপথা তুই রাতি দিনরে আরে রাধে কৃষ্ণ রাধে কৃষ্ণ এমন ভজতা তুই হরি নামরে হরে কৃষ্ণ হরে রাম এমন জপতা তুই রাতি দিনরে রাধে কৃষ্ণ ভজিরে পাইবু অচলা ভক্তি জপিরে পাইবু অচলা সম্পত্তি রে অচলা সম্পত্তি রে অচলা হেততে নদণ্ডী বেকাল তমরে হরে কৃষ্ণ হরে রাম হেমন জপতা তুই রাতি দিনরে রাধে কৃষ্ণ রাধে কৃষ্ণ পান কলা লোক সিনা জানিছি আগ হরি নাম যে এই সংসারে সারা হরি নামକୁ ধরি ভব উদ্ধার আগ ଯେଉଁଠାରେ ହୋଇଥାଏ ନନି ନାମ ସଂକୀର୍ତ୍ତନ୍ୟ ସେ ଜାଗାକୁ କହନ୍ତି ଯେ ଗୋଳକ ବୃନ୍ଦାବନ ହଇଗୋ হে সুরননি তো কাଣା ହେଇଛି কানা হেছে শুনুথ হ্যাঁ